सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी सुबह के समय हो चुके रहिस हे और मैं हा वीडियो के शुरुआत करत हव फ्रिज से सब्जी निकाले से, है ना। और चिंटू ल पकड़ा दिए हव मोबाइल ला, और मोबाइल पकड़ा दिए और फ्रिज खोल दें तो ओखर ध्यान ह वीडियो बनाए म थोड़ी लगे, है ना। और वैसे भी बच्चा मन के हाथ में मोबाइल हिलहीच, एकदम अच्छा तरीका से वीडियो नहीं बन पाए और थोड़ा से ब्लर भी आथे, तो ओखर ध्यान ह लगे रहिस हे। ये देखो, ये डिब्बा दिखत ना मिठाई के फ्रिज में, ओमा लगे रहिस हे और ओमा हे बेसन के लड्डू, जेन हर चिंटू के फेवरेट हरे। तो एखर बर ना लात रहिथे, एखर डैड ह ला के रख दे रहिथे। तो एखर बस चलाए ना तो डब्बा ल पाए त पूरा फिनिश कर दे एक ही बार म, लेकिन ओला रोज एक एक ठो ही देथन, ज़्यादा नहीं दन, है ना। तो वाकई म बेसन के लड्डू मोर भी फेवरेट है और चिंटू के भी फेवरेट है। कोई कोई जगह के है ना ज़्यादा अच्छा बनथे और कोई जगह के उतना अच्छा नहीं लगे, पूरा शक्कर शक्कर जैसे लगथे एकदम, है ना। तो फिर मैं ह निकाल लिए हूँ भिंडी फ्रिज से और एला ना काट के, सुखा के मैं ह रख नहीं पाए रहे हूँ और मोला बनाना है अभी। तो मैं सोचत हूँ कि सबसे पहली एला मैं धो के सुखा दे रही हूँ, तो फिर ना एक आँच पड़ जही, है ना, धूप पड़ जही एमा मोर खाना बनाए के समय तक ले। ऐसे कहिके मैं एला ना धो के रखत हूँ और धो के थोड़ा से ही बस सुखा पाए हूँ, बिना काटे ना, खड़ी खड़ी सुखा पाए हूँ। और फिर पानी छटिस हे, तहन फिर ओला ना काट के थोड़ा से अउ एक आँच दिखाहूँ कहत रहे हूँ, तहन कहाँ दिखाए पावँ। काटे हूँ तहाँ सीधा भूंजे ल चढ़ा दिए हूँ। होइस का हे कि मोला चावल भी फ्राई करना रहिस हे, भात ला है ना बघारना रहिस हे, तो ओखरे बर मैं चढ़ाए रहे हूँ कढ़ैया ला, तहाँ फटाक से ओम जीरा डाल दिए हूँ। वही ध्यान लगे रहिस हे कि भिंडी बनाना है करके, और जीरा डाल दिए हूँ, मतलब फिर मैं हा सब्जी ला ही बना दिए हूँ, काबर कि मोला बघारे भात में जीरा पसंद नहीं है, ओखर वजह से मैं भिंडी ला तुरंत बना दिए हूँ। तो एक साइड बघारे भात भी बनत है और एक साइड भिंडी बनत है, और ये मेर मैं बर्तन धो चुके हूँ और मैं बोलत रहे हूँ कि ये मेरा थोड़ा से गैस साइड है थोड़ा गंदा है, इसे करके देख सकत हो आप मन, काबर कि चीला बनाए रहे हो ना, तो चीला मन ह अच्छा से पलटत नहीं रहिस हे। शाम को बनाए रहे हूँ और अभी साफ नहीं करे हूँ शाम को, मतलब एक दिन पहली है ना शाम को, और साफ नहीं हुए हैं तो ओइल मैं बतात रहे हूँ। और सुबह टाइम फिर मोला एकदम जल्दबाजी हो गई रहिस हे, तो अभी रहिस हे, तो मैं सोचत हूँ कि पूरा काम ला निपटा लूँ, ओखर बाद फिर पोछहूँ ऐसे करके। तो का बोलत रहे हूँ मैं, हाँ, भिंडी के बारे में मैं बात करत रहे हूँ। तो भिंडी ला ना जैसे काट के अगर धूप दिखा देबे ना तो ओकर टेस्ट भी बढ़ जाथे, और बिना सुखाए उतना ज़्यादा टेस्ट नहीं आए जितना आना चाहिए, इसे मन लगथे भाई, वो अपन अपन स्वाद है ना। तो अभी मैं हा रोटी बनावत हूँ टिफिन के तैयारी जीतू जी के। तो अभी हमन नाश्ता कर लिए रहे हन, फिर मैं हा दोपहर में बनात हूँ खाना। अभी खाना बनात हूँ मैं हा, और भात बना चुके हैं ओदे, और ये रही सब्जी। खाना दे बन गए, ओकर बाद फिर करहूँ पूरा किचन के सफाई। तो एमा डाल देथन मैं थोड़ा से पानी, तो थोड़ा से रसा टाइप के रही है, है ना? पहले पकेन देथों मैं अभी ढक के। फिर मैं फिर आप लोग से बात। यहाँ देख लो, यहाँ देख लो, देख लो गाइस, मिर्ची पाउडर देख लो। तो दोपहर के खाना म तो खाना के बाद फिर मैं कोई वीडियो नहीं बनाए रहे हूँ। फिर मिलत हन सीधा आप मन से रात के खाना के टाइम म। खाना मोर बन चुके हे, दाल भात बनाए हूँ और मैं बनात हूँ आलू के चटनी, है ना। और कोई सब्जी बनाए के मन भी नहीं लगिस हे और हल्का भी खाना रहिस मोला, काबर कि सुबह मसाला मसाला हो गए रहिस हे, अंडा आलू के सब्जी खा रहे हन त, और बचे भी हे सब्जी ह। तो मैं सोचत हूँ कि अभी आलू के चटनी बना लेत हूँ, काबर कि चिंटू ला भी बहुत पसंद हे। तो ओह आलू ल निकाल निकाल के खात जात हे और ओखर आनी बानी के गाना, जब ओखर मूड एकदम अच्छा रही ना, तो फिर एक से एक के गाना गाथे ओह, और इतना तारीफ करथे नहीं आजकल खाना के, और हर चीज़ के तारीफ करथे। मोर भी तारीफ करही, खाना के तारीफ करही, और बाहर में भी खाही तभो ल तो ओहो हो, आनंद आगे कहिथे, मस्त एकदम। कितना टेस्टी है, कितना मस्त है, ऐसे कहि कहि के एकदम स्वाद लगा लगा के खाथे, तो चीज़ ला देख के हमन ला अच्छा लगथे। और जीतू जी अभी आ चुके हैं अपन ऑफिस से, और आए के बाद में एक खुशखबरी भी है, आप मन ला बतात हूँ। देखना, पूरा वीडियो देखना आप लोग। मतलब पूरा वीडियो नहीं देखे तो कोई बात नहीं। अगर आप लोग चाहते हो मेरे जैसे ये आलू खाने के लिए, तो कमेंट और सब्सक्राइब भी कर देना। तो अभी चिंटू ना कुछ दिन से कुछ अलग करत हे, है ना, जैसे कि व्लॉगिंग करना, तो ओला ना अच्छा लगथे शायद। मोबाइल ओहू हर ज़्यादातर देखना पसंद करथे सब लइका की तरह, है ना। लइका मन ज़्यादातर मोबाइल के आशिक हो जथे देख देख के। अब बड़े मन ह देखत रहिथे तो लइका मन तो देखबेच करही। तो ना एक ठो कॉपी ला मोड़ के माइक जैसे बना लेथे और "हेलो गाइस, मम्मी कुछ कहना चाहती है", ये कुछ कुछ ऐसे कहिके कुछ कुछ बोलत रहिथे। तो अभी मोबाइल ला देख के बोलत रहिस हे। और ये रहिस चिंटू के पासपोर्ट साइज फोटो, ओकर डैड निकलवा के ले आहे। और जेन खुशखबरी के मैं बात करत रहे हूँ, ओ हरे कि जीतू जी लेके आहे स्कूल से फॉर्म, जेन स्कूल में हमन चिंटू के एडमिशन करवाना चाहत रहे हन। और परेशान रहे मैं ह कि KG 1 में लेही के नहीं, नर्सरी में, मतलब ऐसे करके। तो चिंटू एग्जाम दिलाइस, ओमा पास हो चुके हे और अब वो ह जाही KG 1 में। और अगर ओकर पढ़ाई अच्छा रही तो फिर आगे फिर पहली क्लास में डाल देबो, नहीं तो फिर KG 2 पढ़ही, है ना। मोला कोई दिक्कत नहीं है अब ओती से, काबर कि जितना अच्छा से पढ़ सके पढ़े, मैं तो यही कहिथौं, है ना। नहीं सीखे रही तो हमू मन कोई जल्दबाजी नहीं करन, और अगर पढ़ाई में अच्छा रही तो फिर हम आगे के क्लास में भेजे बर सोचबो। तो फिर वहाँ से ले आहे फॉर्म, और फॉर्म ला ओह आके तुरंत भरे बर बैठिस हे। का हे, टलत जात रहिस। ओकर ड्यूटी के टाइम ऐसे है ना कि ओला कुछ करत नहीं बने, तो फिर आज ना समय निकाल के ओह ऑफिस के टाइम में फॉर्म ले आए रहिस हे और चिंटू के फोटो ला भी निकलवा लिए रहिस हे। तो फॉर्म भर चुके हे वह और साइन करना बाकी हे मदर फादर के, है ना, वो अपन कर दिए हे। ओकर डैड ह साइन और मोर साइन बचे हे। और एमेर चिंटू बदमाशी करत रहिस हे, अपन फोटो मन ला निकाल के चुमत रहिस हे, खुश होत रहिस हे। मैं रखहूँ ऐसे कहत रहिस हे, तो मैं कहिथौं अभी मत रख बेटा, अभी तोर पर्स नहीं लेवाए, तोर जब पर्स लेवा जाही ओकर बाद फिर तैं रखबे ऐसे करके। तो अभी बस वो बदमाशी करत रहिस हे, मैं चिल्लात रहे हँव और कुछ चीज़ बर ओला मैं भेजे हँव और भागत हे वो। देखो, इतना जोर से डर के भागी वो, डर्राथे अब्बड़ वो। और मोर बस साइन बचे रहिस हे, तो मैं अपन भी साइन कर दिए हूँ और मैं बहुत खुश हूँ कि मोर बेटा के एडमिशन हो गए है ना। तो मिलथन आप मन से बाद में। गुण सागर। बरनउँ रघुवर बिमल जसु, जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। तो संगवारी हो, अभी चिंटू ह हनुमान चालीसा बोलत बोलत आइस हवय, डर्रा गे रहिस हवय। और रूम में गे रहिस हे, डरपोकना हे, डर्रा जाथे न बेटू, है? डर गए थे ना? मुझे उसी वजह से अलग अलग डर होता है। अपने घर में कौन डरता है बेटा? आप तो ताकतवर हो ना, सुपर हीरो हो ना आप। चलो आओ, आ जाओ। तो मेरा हाथ तो कोई पकड़ता ही नहीं वहाँ। तो क्या हो गया, भगवान जी तो पकड़े होते हैं, आपको दिखता नहीं। भगवान जी ऐसे हमेशा साथ होते हैं, ऐसे हाथ पकड़े रहते हैं, हमें दिखता नहीं लेकिन वो होते हैं भगवान जी, ठीक है। तो संगवारी हो, अभी ना सुबह के टाइम हे, 10:24 हो गए हे और मैं है ना नाश्ता कर लिए हूँ, तेकर सेती मैं अभी नहाए नहीं हूँ। और मोर मिठिया नहा लिए हे, है ना बेटू, मोटा रोटी खाए है ना अभी। और आज ना छोटा रोटी, मोटा रोटी। बेटा पानी देना तो। आज नानू का बर्थडे है, मामी का बर्थडे है बेटा। विश किए हो आप मामी को? ये लो। मामी को विश किए हो, पहले बताओ। किया। तो सुबह बात हो गई है नानू से। कैसे हैप्पी बर्थडे बोला बताऊं? Happy birthday. Cavities है आपके टीथ में? हाँ, चॉकलेट खाते हो? अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए। कुछ अच्छा हो जाए, कुछ मीठा हो जाए। तो जा ना, बुला तो रही है मामी तेरे को केक खिलाने के लिए। तो संगवारी हो, आज नानू के बर्थडे, तो नानू ला अच्छा अच्छा लिख के कमेंट करहा, बधाई देहा, है ना। और मोर तरफ से भी नानू ला बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं जन्मदिन के। भगवान हमेशा ओला खुश रखे, स्वस्थ और मस्त रखे और ओकर हर मनोकामना पूरा करे। तो आप मन के ना एक कमेंट रहिस हे कि नानू हा काबर नहीं आए तोर यहाँ, ऐसे करके। पंखा बंद कर देथंव जी। हाँ, तो आप मन के कमेंट रहिस हे कि नानू अब तोर यहाँ काबर नहीं आवे, ऐसे करके। और एक ठो अभी अभी अउ कमेंट आ रहिस हे कि नानी हा काबर नहीं आए तोर घर करके, मतलब मोर अम्मा हा, है ना। तो वो दोनों कोई काबर नहीं आए, मैं बतात हूँ, है ना। अम्मा तो ऐसे ज्यादा आबे नहीं करत रहिस हे, नानू नहीं आत रहिस हे। आपकी अम्मा तो भगवान के पास चली गई है। नानी गई है बेटू, मेरी नानी। अच्छा। हाँ, वो गाइस लोग देखते हैं ना अम्मा को, तो वो लोग अम्मा को नानी बोलते हैं। मोर नानी के बारे में मैं बात करथों ना, तो ये सुनथे, त कहत हे। तो मैं हा खुद चल देथंव वहाँ, तो फिर वो मन हा फिर का करे ला आही, बताओ संगवारी हो, है ना। अगर मैं नहीं जाते हूँ, बहुत बहुत दिन में जाते हूँ, तो आतिस वो मन हा, मैं हा खुद मिल के आ जाता हूँ ओखर मन से। अउ का बोलथे, इहाँ गोलू के काम रहत रहिस हे बे, तो ज्यादा रहत रहिन हे उमन हा, ज्यादा आत रहिस हे ओ समय। और अब उहें काम करथे तेखर सेती आत नहीं बने उमन ला। और मैं तो ज्यादातर वहीं रहिथंव, एला तो आप मन जानथच, है ना। और ये दे अभी अभी एक हफ्ता होइस हे मोला आए, तो अभी फिर से कहाँ से आही, है ना, वही बात है। तो आप मन ला आप मन के सवाल के जवाब मिल गिस होही संगवारी हो। तो मिलथन फिर आप मन से दूसरा व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार। जय जय। ऐसे करोगे तो कैसे दिख रहे हो गधे की तरह? ऐसे नहीं करते। स्माइल करके दिखाओ, चलो स्माइल, स्माइल प्लीज। गुड। अपना डिम्पल दिखाओ, चलो। देखा, चलो रखते हैं guys, bye bye, bye bye guys. अच्छा, चिंटू व्लॉगिंग करता है, कैसे कैसे बोलते हो बताओ तो। चलो बाय कर दो सब गाइस लोग को, चलो बाय करो। बाय बाय। और मेरा ये भी देखो नया कॉपी, तो एक पे नया कॉपी। क्या लिख रहे हो आप इसमें? और देखो। खराब कर रहा है गाइस ये कॉपी को, इसको समझाना सब लोग, है ना? नीचे। हाँ। ऊपर। नीचे। Bye guys.